असांजे मुल्क पाकिस्तान खास करे सिंध अंदर आज़ादी से सहाफ़त करण कंहिं ॾोह खां घटि न आहे ऐं उहो ॾोह साले पट जे सहाफ़ी अजय कुमार लालवाणी जो बि हो जेको इलाइक़े जे ग़रीब मज़दूर पीड़ियल माण्हुनि जो आवाज़ बणिजी आला ऐवाननि ताईं गूंजियो ऐं उन आवाज़ खे ख़रीद करण ऐं दॿाइण जूं वॾियूं साज़िशूं बि कयूं वयूं पर कॾहिं बि न विकियो ऐं न ई झुकियो जंहिं करे नाम निहाद क़ुवतुनि अजय कुमार लालवाणी जे आवाज़ खे ख़ामोश करण लाइ पुलिस मार्फत मुख़्तलिफ़ केस करण सां गॾु व्हाट्सएप मैसेज ज़रिए धमकियूं बि ॾिनियूं वयूं जंहिं बावजूद हू ख़ौफ़ज़दा न थियो ऐं बहादुरीअ सां मुहाॾो अटकायो ऐं उन जे ॾोह में उन्हनि क़ुवतुनि अजय कुमार लालवाणी मथां हमलो करे खेसि शहीद करे छॾियो। शहीद सहाफ़ी अजय कुमार लालवाणी जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ संदसि वारसनि सां साथ निभाइण लाइ यूनियन ऑफ जर्नलिस्ट डिवीज़न लाड़काणे जे सदर सरकस सदायो जी अॻुवाणी में एजाज़ चांडियो, नादर अबड़ो, न्याज़ अबड़ो, लतीफ़ सोलंकी, मंज़ूर मीराणी, असद बुगियो, असगर नूनारी, पहलवान खान जोयो, सलीम रज़ा सोलंकी, वहीद गाऊ, मोहम्मद अली जरवार, इरफान अली जरवार, अब्दुल रज़ाक जलबाणी समेत ज़िले जे नवदेरो, रतोदेरो, बाडर, डोकरी प्रेस क्लबनि जे सहाफ़िन जो हिकु वफ़द सखर जे सीनियर सहाफ़िन इमदाद फुलपोटरो ऐं साहिल जोगी समेत साले पट पहुची अजय कुमार जे वारसनि सां वाक़े ते ॾुख जो इज़हार कयो ऐं अजय कुमार जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ जदोजहद में भरपूर साथ निभाइण जो वचन कयो। जिते अजय कुमार लालवाणी जे पगड़ियुनि जी रस्म अदायगी थी रही हुई उन मौक़े ते नेशनल ऑनलाइन न्यूज़ सां ॻाल्हाईंदे अजय कुमार जे वारसनि ऐं सहाफ़ी अॻुवाणनि जो चवणु हो त उन माण्हूअ जो क़त्ल पूरी इंसानियत जो क़त्ल आहे, हिकु आवाज़ जो क़त्ल आहे, हिकु कलम जो क़त्ल आहे साईं। ऐं हुनजो जेको क़त्ल आहे उहो निज सहाफ़ती हवाले सां क़त्ल थियल आहे, उन में ॿिए हुनजो को ज़ाती मामिलो या ॿी का अहिड़ी का बि ॻाल्हि इन्वॉल्व न आहे। अंधेर नगरी आहे असां जेका छा था चई सघूं मामले ते असां मुतालबो कयूं था त अजय लालवाणी जे क़त्ल जी जुडिशियल इंक्वायरी कराई वञे। सोचियल सम्झियल साज़िश तहत क़त्ल कया विया आहिनि ऐं इन में सिधी तरह अणसिधी तरह हुकूमती धुर जा हथ रहिया आहिनि ऐं सहाफ़ती तंज़ीमनि जा किरदार त सवालिया निशान बणियल आहिनि। सहाफ़त ते वार आहे त अजय लालवाणी जे क़ातिल ज़ाहिर कया वञनि। जेको सिंध में सहाफ़िन जो ही जेको क़त्लेआम थिए थो इनखे बंदि कयो। पासे पर्दा जेको आहे सो जेके माण्हू आहिनि जेके हिननि वॾी माफ़ियाऊं आहिनि उहे उन्हनि खे जेको आहे सो क़त्ल करे छॾनि थियूं ऐं हीउ जेको अजय जेको लालवाणी आहे इहो हिकु निज सहाफ़ती क़त्ल आहे। जेको अजय कुमार लालवाणीअ जो क़त्ल आहे इहो हिकिड़े सहाफ़ीअ जो क़त्ल न आहे पर पूरी सहाफ़त जो क़त्ल आहे। अजय कुमार लालवाणी जो क़त्ल निज सहाफ़ती बुनियादनि ते कयो वियो जंहिं जे क़त्ल में लिकियल हथनि खे वाखो करण लाइ भरपूर जदोजहद जो अज़म वर्जायो वियो ऐं अजय कुमार लालवाणी जे क़त्ल जी आला सतही जुडिशियल इंक्वायरी लाइ जांच कमेटी क़ाइमु करे क़त्ल में मुलविस हथनि खे वाखो करे जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो वियो। कैमरा टीम सां गॾु मोहम्मद अली जरवार, नेशनल ऑनलाइन न्यूज़, साले पट। असां डालर वता नाहिनि न को माण्हू खपाया आहिनि असां बर्मी न अफ़गानी न तातारी न तुरखानी असां धरती धणी आहियूं धणी था रहणु चाहियूं न को ख़ुदकश बम्बार आहियूं न को इब्न गदार आहियूं ख़ता हूंदी इहा हूंदी कंदा धरती सां प्यार आहियूं मोहबत ते बिझेड़ो आहे असांजो ॾोह कहिड़ो आहे पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे।